वाह, अरे वाह बेटी वाह, अरे आज तैं का तरीका से निभाए हवस बेटी, कि आज अरे अपन ये बेटी के फर्ज ला। अरे मैं तो सोच भी नहीं सकत रहेंव रे कि आज अरे तोहरे जैसे औलाद अरे मोरे घर मा पैदा होके अरे आज अपन ये माता पिता ला और ये स्वर्ग जैसे घर ला अरे राखी बन के डस के चले जाही करके। वाह बेटी वाह। सुनत हस राधा के दाई? हाँ, वाह। अरे का अइसने होथे ये खून चूसने वाले औलाद? अरे का अइसने होथे ये खून चूसने वाले औलाद? अरे जेन औलाद ला हमन अरे अपन ये छाती में लगा के, अपन ये सीने में लगा के ला, अरे पालन पोषण, अरे आज वही औलाद हे, अरे हमी मन ला आज अरे भरे समाज के सामने अरे नागिन बन के डस के चले गे राधा के दाई, डस के चले गे वो। अरे का ये लइका ला अरे हमन ये बचपन मा अरे खिलौना नहीं बन पाबो, जेन आज हमर ये भरे समाज के सामने, हमर ये भावना के साथ मा खेल के चले गे राधिका के दाई, खेल के चले गे वो।